गोरमाटी माई गोरमाटीर गोरबट राज लाय सारू आपणेन सेन एक जागा आयेन चाय। हिंदुस्तानेर माई जतरा भी गोरमाटी छा, वो से गोरेन काई को नाळी नाळी समाजेन धोगेर वेशेर फक्त याडी मर्यामान अन बापू सेवालालेर चरणेम जायेन चाय। ये दीज चीजे आपण करनाके करन कतो सारी हिंदुस्तानेर ऊपर गोरमाटीरो गोरबट राज आय। अब सद्य काई हेरीच, आधे लोक, गोरमाटीर लोक काई को दरगान जावच, आधे कोरकोरेर देवेन जावच, आधे वो ख्रिश्चनेम जावच, आधे मियावाळे लोकेन जावच, अन आधे कोरकोरेर देवेन धोगच। जेरे सारू ये धरतीर ऊपर सेती जापा लोकसंख्या जर केरी छ करन कतो गोरमाटीर छ, पण गोरमाटीर जातेर लोकसंख्या सेती जापा रेते रेते गोरमाटीरो राज छेनी। तमनेन मालूम वेणु, मोहम्मद पैगंबर जे टाइमेन इस्लाम धर्मेर स्थापना किदो, ओरे लार कच 14 माणस हेते कच। आज जगेर माई दुसरा नंबरेरो समाज छ, सेती जापा लोकसंख्या छ। जे टाइमेन येशू प्रभु ख्रिश्चन समाजेर स्थापना किदो, ओरे लार फक्त सात माणस हेते कच। पण आज काई को जगे माई पहले नंबरेरो समाज छ। जे टाइमेन ये भारतेर माई गोरमाटीर संख्या 9 कोटी हेती, कम से कम थर्ड नंबरेन ती रेती आपण। तोई भी आपणो कती नंबर छेनी, कती अंबर भी छेनी। ये का करन कतो आपण एक समाजेन, एक देवेन, एक जातेन चालरे कोनी। आपण से नाळे नाळे समाजेन वेरागे छा। ये धरतीर ऊपर जो ये भुक्या, वरलाती राठोड, ये जो चौहान, ये मूड, ये इसलावत, नेनावत, रामावत, राणावत, सुखावत, निणावत, अन वरलाती जतरा भी वत वत छ, ये सारी सारी काई को से गोरमाटी छ। आज जर ओने पूछेन गे तो हम गोर का करताणी कच, पण कतराई किदे तोई बाप दादा डोकरा छेनी, छेवाळ छेनी। ये जो लोक कच की म गोरमाटी छेनी करन, येनेर जर 7/12 उतारा जर दिटे, ये 100% गोरमाटीर औलाद निकळच। तो मारो केणो काई छ की दुनिया माई, भारत देशेर माई जतरा भी गोरमाटी छ, जर वो एक दोरार हेट, एक विचारेर हेट, एक देवेर हेट जर डगराय करन कतो, ये हिंदुस्ताने माई गोरमाटीरो गोरबट राज लायेर वात मोट छेनी। बापू सेवा भाया सेज वाते केगो, ओरी से बोल खरी हेगी, पण वो अब रेगी जकोण बोले काई को, वो आपणेन खरी करेर छ, वो माईती कुणस वात कतो। लांबेर तांडेन गोर जाय न 12 कोसे पर दिवो बळिये। ये वातेन काई को आपणेन खरो करेर छ। अब लांबेर तांडो करन कतो काई, लांबोर तांडो करन कतो गोरमाटीर तांडो, तांडो केन कच फक्त गोरमाटीर, जत गोरमाटीर लोक रच ओन कच तांडो, कोरकोरेन कने तांडो केमानी आपण। तो गोरमाटीर जो तांडो छ, वो तांडेर ऊपर आज भारत देशेर जो संसद भवन जो खड़ी छ, वो तांडो येतो लकेसा बंजारारो, रायसिंग तांडा। अवडी मोट हिस्ट्री छ, पण कोई लके कोनी, कोई लके कोनी, कोई के कोनी, कोई वीडियो बनाए कोनी। अब बनारे छा तो भी लोग अपोज करच। मारो एकच केणो छ कि दुसरे देवेन, दुसरे जातेन लार धोगेन जाव मतो, वो आपणेन बर्बाद करे शिवाय अन आपणेन हाळ करे शिवाय रेनी। अन आपण से हेक हेताणी याडी मर्यामार चरणेम जामा, बापू सेवालालेर चरणेम जामा। अन आपण समाजेन, आपण जातेन काई को मोटो करेर देखा। तमनेन मालूम छ, कर्नाटके माई कन्नडार लोक फक्त कर्नाटके माईच गट पडस। तेलुगु वाळ लोक फक्त तेलंगाणा माई गट पडस। काई बिहारी लोक फक्त बिहारी माईच गट पडस। पंजाबी पंजाबी माई गट पडस। पण मार गोरमाटी कन्याकुमारी ती लेताणी काश्मीरे लोवणी कत जायची वत तांडोस तांडो, तांडोस तांडो। आज भी एक युनिक छ आपणे माई, एक आपणो एक संघटना छ आपणे माई, एक आपणी बोली, आपणी चाली, आपणी वाते आज भी जीवत छ। वो जीवत रकाडे सारू आपणे सेन एक जागा आयेन चाय। वो वातेन, वो चालेन, समाजेन जर जागृत रकाडे छ करन का कतो आपणे एकच उपाय छ, बापू सेवालाले चरणेम जारो। बापू सेवालाल चरणेम जर गे, याडी मरियामार जर चरणेम जर आपण गे, आपणो समाज बचन रिये। अब ये समाजेन एक जाग करे सारू सेवा भाया तो ओडो फरनावाळ छेनी, तो आपणेन काई करेन चाय? आपणच हेताणी काई को जागृत करेन चाय। अब सेवा भाया जरी जन्म लीधो तोई लोक भरोसो कोनी मेली, कलागो, ऊ सेवा काई कलागो, ऊ सेवा भाया काई कलागो, अरे ऊ कती सेवा भाया कलागो, ऊ छोटाच कलागो, हाई करन केलक जाय लोक। वोरे सारू ये धरती पर सेवा भाया जन्म लवी कोनी मन तो लागी, रे करन का कती पॉलिटिशियन वाळ पटड़ को कना मारना कस को केता नी। एक काई को याडी मारना की छ, वो बापू सेवा भाया जर अबे लोने रे करन का तो मारो समाज कत जावाळो तो को। अब जर अजे कुणा जर बापू जर समाजेम जर जन्म लीधो भा, गोर समाजेम अजे कुणा जर आयो, तो भी ये राजनीतिक लोग, ये पॉलिटिशियन लोग, ये बिजनेसमैन लोग बापू सेवा भायान रस काई कोनी को आपणेन मालूम छेनी। पण वो सेवा भायार वाते लांबेर तांडेन गोर जायन 12 कोसी पर दिवो बळिये करन की जो सेवा भाया जो वाते केगो तो वो वातेन जागृत रकाडेर जो काम छ, वो आपणे हातेम छ, आपण से भळन वो काम करा।